नमस्कार। एगो मोबाइल पर भोजपुरी कविता सुनल जाओ। बीबी बच्चा से भी प्यारा लागत आज मोबाइल बा। बीबी बच्चा से भी प्यारा लागत आज मोबाइल बा। अब भैया हो जब से ही आइल सबके मुंह बवाइल बा। भैया हो जब से ही आइल सबके मुंह बवाइल बा। कोनो बात के चिंता नहीं खे, केहू नहीं खे साथे में, और सबका से बोला बतियाओ मोबाइल बा हाथे में। कोनो बात के चिंता नहीं खे, केहू नहीं खे साथे में, और सबका से बोला बतियाओ मोबाइल बा हाथे में। ईयरफोन के लीड कान में दोनों ओर खोसाइल बा। ईयरफोन के लीड कान में दोनों ओर खोसाइल बा। अब भैया हो जब से ही आइल सबके मुंह बवाइल बा। भैया हो जब से ही आइल सबके मुंह बवाइल बा। पढ़वैया लइका के देखो खेल मोबाइल लागता, आ मोबाइल के देखे खातिर रात रात भर जागता। पढ़वैया लइका के देखो खेल मोबाइल लागता, मोबाइल के देखे खातिर रात रात भर जागता। कापी पुस्तक बैग में इनकी और वैसे बंद धराइल बा। कापी पुस्तक बैग में इनकी वैसे बंद धराइल बा। अब भैया हो जब से ही आइल सबके मुंह बवाइल बा। भैया हो जब से ही आइल सबके मुंह बवाइल बा। खाली इतने नहीं खे, मोबाइल से दुल्हन अपनी नैहर जब बतियावेली, आ सास बेचारी सुन सुन के मन ही मन गरियावेली। मोबाइल से दुल्हन अपनी नैहर जब बतियावेली, सास बेचारी सुन सुन के मन ही मन गरियावेली। आनी बानी बोलत हई मती इनके बौराइल बा। आनी बानी बोलत हई मती इनके बौराइल बा। अब भैया हो जब से ही आइल सबके मुंह बवाइल बा। भैया हो जब से ही आइल सबके मुंह बवाइल बा। लइका लइकी नौजवान बुढ़वन के धैले नासा बा। लइका लइकी नौजवान बुढ़वन के धैले नासा बा। आ केहू के फुर्सत नहीं खे, ऐसन ही खेल तमाशा बा। लइका लइकी नौजवान बुढ़वन के धैले नासा बा। केहू के फुर्सत नहीं खे, ऐसन ही खेल तमाशा बा। आ छोटका ही आज मोबाइल खातिर संझवे से खिसियाइल बा। छोटे एगो बच्चा बा, वो मोबाइल खातिर संझवे से खिसिया गइल बा। केहू के बात नहीं खे माना। छोटका ही आज मोबाइल खातिर संझवे से खिसियाइल बा। अब भैया होई जब से आइल सबके मुंह बवाइल बा। भैया होई जब से आइल सबके मुंह बवाइल बा। जब बाजे टोन मोबाइल के अफसर अधिकारी हिल जाता, आ देश विदेश के समाचार पल भर में सबके मिल जाता। जब बाजे टोन मोबाइल के अफसर अधिकारी हिल जाता, देश विदेश के समाचार पल भर में सबके मिल जाता। आप फोनवे पर बतिया के देखो कुछ लोग पगलाइल बा। फोनवे पर बतिया के देखो कुछ लोग पगलाइल बा। अब भैया हो जब से ही आइल सबके मुंह बवाइल बा। भैया हो जब से ही आइल सबके मुंह बवाइल बा। कुछ लोग तो कूद कूद फोनवे पर झगड़ा करता। कुछ लोग तो कूद कूद फोनवे पर झगड़ा करता, आ तनकी भर में ठंडा होता, तनकी भर में बरता। ऐसा को होता। कुछ लोग तो कूद कूद फोनवे पर झगड़ा करता, तनकी भर में ठंडा होता, तनकी भर में बरता। कुल बोरनी देख देख के हमरो जीव डराइल बा। कुल बोरनी देख देख के हमरो जीव डराइल बा। आ भैया हो जब से ही आइल सबके मुंह बवाइल बा। भैया हो जब से ही आइल सबके मुंह बवाइल बा। बीबी बच्चा से भी प्यारा लागत आज मोबाइल बा। बीबी बच्चा से भी प्यारा लागत आज मोबाइल बा। बीबी बच्चा घरे छूट जाता ना, लेकिन मोबाइल नहीं खे छूटल। धन्यवाद।